श्री महागणाधिपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीपति धीनाम वित्रेवदो श्री महासरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। ब्रह्मज्ञानं प्रथमं परस्ताद्वीमसुस्वर्जोपेनावः सबुद्ध्या उपमास्तविष्टा सुदश्चैव नमदश्चवः आपो वा इदं सर्वं विश्वा भूतान्यापः प्राणापापः पशवापो नमापो मधुमापः सम्राटापो विराटापः स्वराटापः चन्दाविश्यापो योगश्यापः सत्यमापः सर्वा देवतापो भूर्भुवः सुवरापो इमं मे वर्णश्रुतिहवमुद्याजनोदया वामवस्सुराजके तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तायास्तेजमानो हविर्भिः हेणमानो वर्णेह बोध्यर्मुदमानाय प्रमोषैः सकलतीर्थाधिपतिं वर्णं पुण्डरीकाक्षं ध्यायामि आवाहयामि सहस्रीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् सभूमिं विश्वतो भूत्वा अत्यतिष्ठत्प्रजाङ्कुलम् हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः अस्मिन् कलशे लक्ष्मीनारायणं ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि लक्ष्मीनारायणाय नमः पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्र उपवीत आभरणार्थम् अक्षतान् समर्पयामि आवयोः लक्ष्मीनारायणाय नमः कदलीफलं निवेदयामि प्रोक्षापतिः च अमृतोपस्रवसि स्वाहा ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा ओम दानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये अमृतवाणी समर्पयामि अमृताभिधानमुषि उत्तरावं समर्पयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि यद्धारणीयं समर्पयामि पूगीफल ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलजरणानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि ओम तद्विष्णो परमं परगं सदा पश्यन्दसूरयः यदेवरच्युरातरं तद्विप्राजो वन्यवोजागृवागं सत्तविन्धरे विष्णोर्यत्परमं परं श्रियः कान्ताय कल्याणधेयर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् नारायण आनन्दकर्पूरमङ्गलवीराजनं दर्शनं धारयामि जयेन्द्रारमण गोविंद गोविंद ममोपात्ता समस्त दुर्दक्षिणे द्वारा श्री परमेश्वर मध्यस्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थम शुभाभ्यां शुभे शोभने मुहूर्ते श्री महाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयवरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य आग्नेयप्रदेशे कृष्णाकावेर्योः मध्यप्रदेशे संस्कृतेवरा ब्राह्मण हरिहर गुरुजनोन्निधौ अस्मिन् वर्तमानं व्यावहारिकानुमानेन प्रभवादिसंवत्सराणां मध्ये स्वस्तिश्री संवत्सरे दक्षिणायने भाद्रपदमासे शुक्लपक्षे अद्य पौर्णम्यां शुभजितौ वासरः वासरस्तु अद्य सौम्यवासरयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकरण एवं विशेषविशिष्टायाम् अस्यां शुभजितौ अस्य जमानस्य सर्वेषां भक्तजनानां नानागोत्राणां नानानामधेयानां लोकक्षेमार्थं क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजय अभयारोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाम्यमोक्ष चतुर्विधबलभुजार्थसिद्ध्यर्थम् इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थं मनोवाञ्छाफलसिद्ध्यर्थं ये ये ग्रहाः अरिष्टस्थानेषु स्थिताः तेषां ग्रहाणामत्यन्ता शुभ एकादशस्थानफलावाप्यर्थं यजमानस्य सर्वेषां भक्तजनानां क्षेमस्थैर्यधैर्य आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं गृहे धनकनक वस्तुवाहन
अभिवृद्ध्यर्थं ये ग्रहाः अरिष्टस्थानेषु स्थिताः तेषां ग्रहाणामत्यन्त एकादशस्थानभावाप्यर्थम् अद्यसङ्कल्पित नित्यहोमाङ्गकर्मणि महागणपतिहवनाख्यम् आदित्यादिनवग्रहवनाख्यं सुदर्शन नारसिंहवनाख्यं लक्ष्मी कुबेर हवनाख्यं धन्वन्तरि महाविष्णुहवनाख्यं कर्म करिष्ये इति संकल्प्य तदंगा अग्नि प्रार्थनं करिष्ये ओम चत्वारंगात्रयोस्य बाधाद्वेषेषे सप्तास्तादोस्य विघ्नेश्वरं ध्यायामि अथ प्रथमतः महागणपतिहवनाख्यं कर्म करिष्ये ओम गणानां गणपतिं भवामहे कविं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः ओम गणानां गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्सवं जयस्वामिं ब्रह्मणां ब्रह्मस्वराश्मन्नोर्विश्वेजातनग्नि स्वाहा महागणाधिपते नमः नमो प्रातपदये नमो गणपतये नमः प्रमदपदये नमस्ते लम्बोदराय गणन्दाय विघ्नाय शूसदाय श्रीवरदाय नमो स्वाहा ओम ये गणन्दाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा महागणाधिपतये नमः यजमानस्य महागणपति अनुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु ओम आसत्यवर्तमानोन्वेषणमत्यं देवोयर्भुनावश्यं स्वाहा सूर्यग्रहाय नमः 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 देवोयर्भुनावश्यं स्वाहा सूर्यग्रहाय स्वाहा काद्रुद्राय प्रदेशे मेढुतमागिरविधे देवरा प्रत्यदेवता ललिता सूर्यग्रहाय नमः यजमानस्य देवरा प्रत्यदेवता ललिता सूर्यग्रह प्रसाद सिद्धिरस्तु भवावाद श्रीरंगरे स्वाहा चंद्रग्रहाय नमः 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 आत्मज विष्णु भवावस्तु विष्णुभेजी स्वाहा अष्टावरी नवपरी प्रभूषि सहस्राग्रावरमे व्योमन् स्वाहा प्रत्यदेवता चंद्रग्रहाय नमः
श्रीमानस्य देवता प्रत्यदेवता चंद्रग्रह प्रसाद सिद्धिरस्तु अभागोरे दागम जन्मदि स्वाहा अग्निर्मूर्धार्व ककुत्तरे पृथिव्यायम् अंगारक ग्रहाय नमः अभागोरे दागम जन्मदि स्वाहा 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 अंगारक ग्रहाय नमः योना प्रतिभवान जनानि वेशनि चार सर्वसंपदा स्वाहा क्षेत्रस्य भजना वयमो हृदयने वदयामि रामस्वं वदयुक्तानुराम रातिदुषे स्वाहा देवता प्रत्यदेवता अंगारक ग्रहाय नमः श्रीमानस्य देवता प्रत्यदेवता अंगारक ग्रह प्रसाद सिद्धिरस्तु तथास्तु ओम उद्बुद्धि स्वाग्ने प्रजाक्षयमष्टापूर्ते नमोस्तुते स्वाहा उन्वादागम से स्वाहा ग्रहाय नमः स्वाग्ने प्रजाक्षयमष्टापूर्ते नमोस्तुते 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 उन्वादागम से स्वाहा ग्रहाय नमः स्वाग्ने प्रजाक्षयमष्टापूर्ते उन्वादागम से स्वाहा ग्रहाय नमः स्वाग्ने प्रजाक्षयमष्टापूर्ते उन्वादागम से स्वाहा ग्रहाय नमः नमस्के भागवतरे स्वाहा भूमिं विश्वोत्पाट्य दुष्टजांगलक स्वाहा देवता प्रत्यदेवता ग्रहाय नमः देवता प्रत्यदेवता ग्रह प्रसाद सिद्धिरस्तु यद्देरयते सप्तपदाद स्मात्रोणञ्जय स्वाहा बृहस्पति ग्रहाय नमः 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 सबुद्धिया उमास्तविष्टा सदा श्री अर्मदस्तु स्वाहा देवता प्रत्यदेवता बृहस्पति ग्रहाय नमः श्रीमानस्य देवता प्रत्यदेवता बृहस्पति ग्रह प्रसाद सिद्धिरस्तु शुक्लः स्वाहि माया विसुरावो भद्रादे भुजनेराद्रस्तु स्वाहा शुक्ल ग्रहाय नमः स्वाहि माया विसुरावो भद्रादे भुजनेराद्रस्तु स्वाहा शुक्ल ग्रहाय नमः स्वाहि माया विसुरावो भद्रादे भुजनेराद्रस्तु स्वाहा शुक्ल ग्रहाय नमः स्वाहि माया विसुरावो भद्रादे भुजनेराद्रस्तु स्वाहा शुक्ल ग्रहाय नमः स्वाहि माया विसुरावो भद्रादे भुजनेराद्रस्तु स्वाहा शुक्ल ग्रहाय नमः स्वाहि माया विसुरावो भद्रादे भुजनेराद्रस्तु स्वाहा शुक्ल ग्रहाय नमः स्वाहि माया विसुरावो भद्रादे भुजनेराद्रस्तु स्वाहा शुक्ल ग्रहाय नमः
स्वाहि मायावसुरालो भद्रादे भुजनहराद्रस्तु स्वाहा शुक्रग्रहाय नमः स्वाहि मायावसुरालो भद्रादे भुजनहराद्रस्तु स्वाहा शुक्रग्रहाय नमः नह्यस्या परञ्जन जरजामृतपति स्वाहा तमपनीति तव शोरशर्मन्नावासन्तकवयस्वेज्ञा स्वाहा शुक्रग्रहाय इदं नमः यजमानस्यादेवता प्रत्ययदेवता लैला शुक्रग्रह प्रसाद सिद्धिरस्तु संवादवात्रपा पश्यध स्वाहा संवादवात्रपा पश्यध स्वाहा शनैश्चरग्रहाय नमः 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 यत्कामास्ते ध्रुवमस्तन्नोऽस्तु व्यक्तिस्यापतयोरयिणां स्वाहा यमगोमयज्ञागच्छत्यक्तदोदारङ्कृत स्वाहा देवरा प्रत्ययदेवराजनिश्चरग्रहाय नमः यजमानस्य देवरा प्रत्ययदेवराजय शनैश्चरग्रह प्रसाद सिद्धिरस्तु अयहृष्टयवदा स्वाहा राहुग्रहाय नमः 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 इदरञ्च प्रियंसु स्वाहा ये अंतरिक्ष ये दिव्येभ्यः सर्पेभ्यो नमः स्वाहा देवरा प्रत्ययदेवता राहुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु समुद्रजागिता स्वाहा केतुगणाय नमः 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 रुद्राणागस्वैर्वराणागं सोम पवित्रमत्यतिरेभन् स्वाहा चन्द्रं रान्दं चन्द्रं रामयुरेर्वस्व स्वाहा केतुगणाय नमः देवरा प्रत्यदेवरा केतुगण प्रसाद सिद्धिरस्तु ओम आदित्याय सोमाय मंगलाय बुधाय देवता प्रत्यदेवता दैता आदित्याय नवग्रह प्रसाद सिद्धिरस्तु तदास्तु ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय हराय परमपुरुषाय परमात्मने मोजय मोजया ओम नमो भगवते महारुद्राग्नित्रे दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि दर्शनाय हेतराजाय नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय हराय परमपुरुषाय परमात्मने मोजय मोजया भगवते महासुनाय दीप्ते ज्वालामरीराय शोभनगराजं भक्तरं ब्रह्मण्य
सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय हेजराजाय तन्नो नमः परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्रान् संहर संहरा ओम नमो भगवते महासुदर्शनाय नेत्रे ज्वाला प्रेताय शोभनगराय फट् ब्रह्मणे परंजोषे दास्तारं फट् तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय हेजराजाय तन्नो नमः परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्रान् संहर संहरा ओम नमो भगवते महासुदर्शनाय नेत्रे ज्वाला प्रेताय शोभनगराय फट् ब्रह्मणे परंजोषे दास्तारं फट् तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय हेजराजाय तन्नो नमः ओम श्री ह्रीं क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्रान् संहर संहरा ओम नमो भगवते महासुदर्शनाय नेत्रे सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय हेजराजाय तन्नो नमः परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्रान् संहर संहरा ओम नमो भगवते महासुदर्शनाय नेत्रे सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि सुदर्शनाय हेजराजाय तन्नो नमः परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्रान् संहर संहरा ओम नमो भगवते महासुदर्शनाय नेत्रे सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि सुदर्शनाय हेजराजाय तन्नो नमः परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्रान् संहर संहरा ओम नमो भगवते महासुदर्शनाय नेत्रे सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि सुदर्शनाय हेजराजाय तन्नो नमः ओम श्री हरे कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्रान् संहर संहरा ओम नमो भगवते महासुदर्शनाय नेत्रे सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि सुदर्शनाय हेजराजाय तन्नो नमः ओम श्री ह्रीं क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्रान् संहर संहरा मृत्योर्मोरे मोदया ओम नमो भगवते महासुदर्शनाय नेत्रे ज्वाला प्रेताय सर्वदिक्षो प्रकराय फट् ब्रह्मणे परंजोषे दास्तारं फट् तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय हेजराजाय तन्नो नमः ओम क्षं उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं वज्रनखाय विद्महे कृष्णाय धीमहि लक्ष्मीनृसिंहाय तन्नो नमः ओम क्षं उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं भद्रं मृत्युमर्त्यं नमाम्यहम् तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा लक्ष्मीनृसिंहाय तन्नो नमः भद्रं मृत्युमर्त्यं नमाम्यहम् तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा लक्ष्मीनृसिंहाय तन्नो नमः भद्रं मृत्युमर्त्यं नमाम्यहम् वज्रनखाय विद्महे कृष्णाय धीमहि लक्ष्मीनृसिंहाय तन्नो नमः भद्रं मृत्युमर्त्यं नमाम्यहम् वज्रनखाय विद्महे तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा लक्ष्मीनृसिंहाय तन्नो नमः भद्रं मृत्युमर्त्यं नमाम्यहम् वज्रनखाय विद्महे कृष्णाय धीमहि लक्ष्मीनृसिंहाय तन्नो नमः भद्रं मृत्युमर्त्यं नमाम्यहं वज्रनखाय विद्महे कृष्णाय धीमहि लक्ष्मीनृसिंहाय तन्नो नमः भद्रं मृत्युमर्त्यं नमाम्यहं तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा भद्रं मृत्युमर्त्यं नमाम्यहं तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा लक्ष्मीनृसिंहाय तन्नो नमः लक्ष्मी
ఓం సోమో దేర్ఘం సోమో అర్వంతం అర్వం సోమో వీరంగర మణ్యం దదాతు యక్షరాజాయ విద్మహే విశ్వనాయ ధీమహి తన్నః కుబేర ప్రచోదయాత్ స్వాహా సాధన్యం విరతిముల్ భయం శ్రవణయ్యో దదాశ తస్మై యక్షరాజాయ విద్మహే విశ్వనాయ ధీమహి లక్ష్మీ కుబేరాయ తన్నమా ఓం సోమో దేర్ఘం సోమో అర్వంతం అర్వం సోమో వీరంగర మణ్యం దదాతు యక్షరాజాయ విద్మహే విశ్వనాయ ధీమహి ఓం సోమో దేర్ఘం సోమో అర్వంతం అర్వం సోమో వీరంగర మణ్యం దదాతు యక్షరాజాయ విద్మహే విశ్వనాయ ధీమహి తన్నః కుబేర ప్రచోదయాత్ స్వాహా లక్ష్మీ కుబేరాయ నమః సోమో దేర్ఘం సోమో అర్వంతం అర్వం సోమో వీరంగర మణ్యం దదాతు యక్షరాజాయ విద్మహే విశ్వనాయ ధీమహి తన్నః లక్ష్మీ కుబేరాయ నమః సాధన్యం విరతిముల్ భయం శ్రవణయ్యో దదాతు తస్మై యక్షరాజాయ విద్మహే విశ్వనాయ ధీమహి తన్నః కుబేర ప్రచోదయాత్ లక్ష్మీ కుబేరాయ నమః సాధన్యం విరతిముల్ భయం శ్రవణయ్యో దదాతు తస్మై తన్నః కుబేర ప్రచోదయాత్ స్వాహా లక్ష్మీ కుబేరాయ నమః సాధన్యం విరతిముల్ భయం శ్రవణయ్యో దదాతు తస్మై తన్నః కుబేర ప్రచోదయాత్ స్వాహా ఓం సోమో దేర్ఘం సోమో అర్వంతం అర్వం సోమో వీరంగర మణ్యం దదాతు యక్షరాజాయ విద్మహే విశ్వనాయ ధీమహి లక్ష్మీ కుబేరాయ నమః మహాదేవ్యై విద్మహే విష్ణుపత్న్యై ధీమహి తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ శ్రీం శ్రీ నమః స్వాహా మహాలక్ష్మ్యాయ నమః తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ శ్రీం శ్రీ నమః స్వాహా మహాలక్ష్మ్యాయ నమః తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ శ్రీం శ్రీ నమః స్వాహా మహాలక్ష్మ్యాయ నమః తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ శ్రీం శ్రీ నమః స్వాహా మహాలక్ష్మ్యాయ నమః తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ శ్రీం శ్రీ నమః స్వాహా మహాలక్ష్మ్యాయ నమః తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ శ్రీం శ్రీ నమః స్వాహా మహాలక్ష్మ్యాయ నమః తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ శ్రీం శ్రీ నమః స్వాహా మహాలక్ష్మ్యాయ నమః తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ శ్రీం శ్రీ నమః స్వాహా మహాలక్ష్మ్యాయ నమః తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ శ్రీం శ్రీ నమః స్వాహా మహాలక్ష్మ్యాయ నమః లక్ష్మీ కుబేర ప్రసాద సిద్ధిరస్తు ఓం ధన్వనాగ ధన్వనాథేవ ధన్వనాదేవ్యా సమదోషయేమా వాసుదేవాయ విద్మహే వైద్యరాజాయ ధీమహి తన్నో ధన్వంతరి ప్రచోదయాత్ స్వాహా ధన్వంతరి మహావిష్ణువే ప్రచోదయేమా వాసుదేవాయ విద్మహే వైద్యరాజాయ ధీమహి ధన్వంతరి మహావిష్ణువే వాసుదేవాయ విద్మహే వైద్యరాజాయ ధీమహి తన్నో ధన్వంతరి ప్రచోదయాత్ స్వాహా ధన్వంతరి మహావిష్ణువే ప్రచోదయేమా వాసుదేవాయ విద్మహే వైద్యరాజాయ ధీమహి ధన్వంతరి మహావిష్ణువే ప్రచోదయేమా వాసుదేవాయ విద్మహే వైద్యరాజాయ ధీమహి మహావిష్ణువే తన్నో ధన్వంతరి ప్రచోదయాత్ స్వాహా ధన్వంతరి మహావిష్ణువే నమః ధన్వంతరి హోమేన భగవాన్ ధన్వంతరి ప్రసాద సిద్ధి ద్వారా ఆరోగ్య దృఢ సిద్ధిరస్తు ఓం భూష్వః सुष्टवृतं घोष्ये ओम हव्यवाहं ज्योतिष्मन्तं पुरंजयम् आज्ञेय सुष्टवृतमाहो एवं सुष्टवन्मे निर्तनाहि विश्वावेदवदनाभिष्या वर्णपन्थां वदनं विभाहि ज्योतिष्मध्ये जगन्नाथ स्वाहा पूर्वसंकल्पितप्रयोगारेण मध्यदं भावित मंत्रतंत्र विधिविपर्यासा
युवनादि प्रायश्चित्तार्थं तिलहवनं घोष्ये ओम शन्नो मित्रश्चिं वरुणः शन्नो भवतो यमः शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुर्क्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि तदं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्नामोदो तद्वक्तारमोदो अवदमान् अवदवक्तारम् ओम शान्ति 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 स्वाहा ओम भद्रं कर्णे विष्णुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षदेवत्राः श्रीरङ्गैः सुस्वागं प्रसन्नते येमदेवैः रङ्गदायुः स्वर्गलिङ्गो वदस्वाहा पूजां सुवेदाः तस्नस्तार्क्योर्जनेमिः भूतनारायणपुरदारो ओम शान्ति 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 स्वाहा ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सहवीर्यङ्गलवावहै यदस्मिन् नमस्माभिर्यावहै ओम शान्ति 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 स्वाहा ओम तच्छयोरावणीमहे कालेकाय कालेकपदये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानयोग्यः पूर्वपञ्चयाद्वयम् अन्नामस्तुभ्यवरेः सञ्जलस्वरे ओम शान्ति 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 स्वाहा ओम शन्नो मित्रश्चिं वरुणः शन्नो भवतो यमः शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुर्क्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिशं सत्यमवादिशं तन्मामावीर तद्वक्तारमावीर आवीमाम् आवीर वक्तारम् ओम शान्ति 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 स्वाहा शान्त्याय तन्नो सोम भूत् स्वाहा ओम संपूर्णतादित्यर्थं पूर्णाहुतिं घोष्ये ओम एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षट् सप्त अष्टौ नव दश एकादश द्वादश ओम सप्तरे अग्ने सविधः सप्तजिह्वा सप्तर्षे सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा इदं सप्तयो निरापणस्वाकृतेन स्वाहा अग्नये सप्तहोत्रैतं नमः ओम पूर्णाहुतिमुत्तराञ्जहोति सर्वमेव पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथोऽयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रविशति स्वाहा ओम वसोर्धाराञ्जहोति वसोर्मेधाराधिवा एषा हुविरविदस्कवायेन मेधाधारा उत्पन्नलोके आवाहयामि निवेदयामि सर्वं श्री विष्णवे स्वाहा परमात्मने नमः ओम यस्तानामो दर्भमाप्रियाजो संबोधनामया दुर्गापंचावृतं अंतरहीनं जयहीनं भक्तिहीनं हुताशना यज्जुन्नुमय हरिवाहरिभुवनदुस्रे आयुष्तान् विशेषान् वरकर्माप्रियामि रामदेशः श्री कृष्णान् स्मरणं स्तुति श्रद्धा मेधा ज्ञानं दिनसिंबलम् आयुष्येदारविदे यज्ञे सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु।